सरपंच, पोलीस पटल्या, गामेर पुढारी, डायसाणे आणि सगासेण गणगोत भाई, मार माता भेन से जमा वेगीच। मित्र हो, जास्त काही केर छेई, पण जास्त काय बोलावा, थोडक्यात लो बसावा, कारण आपण भगवानेन प्रार्थना करा। वा वा। दुसरो आता प्रार्थना लेर विषय छेई, डायरेक्ट भजन तू भजन करन केना के सामने। हाव। कारण म भगवानेन एक मागणी मांगू छू। वा। क्षमा कर रे भगवान। वा रे भाई वा। ए भगवान। हाव। वो शक्ति छेनी हमारे कन। बोल रा। तारो नाम गुण रे गा। तारे नामेरो गुण गाए। क्षमा कर रे भगवान। हे भगवान, वो शक्ति छेनी हमारे कन। अरे भाई वा वा। तारे नामेरो गुण गाए। तारे नामेरो गुण गाए। बडे बडे संत हार गे रे। गाता गाता जागे परिया मर गे। वा भाई वा वा वा। हे भगवान, हमार सरीकेर काई छ रे होता। हा, थारो लागे नी रे बा। थारो लागे नी। वा वा वा। हमार गुरु बेटो जिल करी आता। हावे नी। शिकाय वाळो। वा वा। दी जीभ वेगी रसे। दी जीभ वेगी रसे। हो, हीरा सिंग काका। वा, वा, वा। आपणे सरीकेती वर्णन विय काय रे? वे नी। हा? हावे नी। एकी जीभेर दी जीभ वेगी। वेगी, वेगी। पण ओर पतो कोनी लागो। कोनी लागो। मामा। वा, वा, वा। हा, हमार सरीकेर ताकद छ काई? छेनी। छेनी। हा, लगान। पण आप जबरीती नाम नोंदा दो जो। हा। काहीतरी बोलणू लागत। वा, वा। बडे बडे संत हार गे रे हो। हा, हा। बडे बडे संत मंतरे अन ऋषी मुनी योगी पंडित पंत। ए भिया रे। हे भगवान। आओ। कोनी लागो रे हांगर तारो अंत। मारो रा। कोनी लागो रे दयाळू तारो अंत। बडे बडे संत मंतर, ऋषी मुनी योगी पंडित पंत। आहा। कोनी लागो रे हांजार तारो। कोनी लागो रे दयाळू तारो। बडे बडे संत मंत ऋषी मुनी योगी पंडित पंत। वा वा। कैक दन जंगलेम तपस्या किदे। हा, वंदून। वंदून तो पत्तो लागो कोनी। लागो कोनी। अन म ये शिवटानेम रेवाळोन खेडी परती आतान भजन बोलेवाळेन वरो अंत लागिये काय मग? लागे नी, लागे नी। लागेवाळो छेनी। छेनी रा। सोपा वात छेनी। हवनी, हवनी। पण कैक हमार महाराज तो कच जितेश। हा। हम तो कनेशी चलगे ढूंढज लिदे छा कच। हव। हा। कनज पूछ गे छा कच। पण आपणेन वतरी वेळ छे। छेनी। कारण आपण हा, विचू किडाम हात घालेर जागा ही छेनी। विचू किडाम हात घालेर जागा छेनी। वा, वा। मोठे मोठे मुंड्यांग बेटेच। बेटेच। 5 मिनिट तो टाइम वेजगो विय। हा। 10 मिनिट बाकी छ। अडी तास न मारता लांब तास गाडन चाले कच। जीवने पर्या जरशेक दी शब्द बोलला। वा, वा। आपण कार्यक्रमेन रजा लेला। रजा लेला। कोनी काही? हावनी। बापू। हाव। आता सगासेण मित्र गोत्र से आवगे जमा वेगेच। हा। ध्यान कर। वा, वा, वा। ध्यान करा। हावनी। काही जीवन काई छ भा। हा। जुने, बोलो मत मारी याडियो, हा। बोलो मत, 10च मिनिट टाइम छ। हा। हा? वा, वा, वा। जे आपण महत्वेर महाराज बला मेलेचा वरो कार्यक्रम वेवाळो छ। हावनी। जीवन काई चीज छ। वा रे वा। जुने लोक के जीवन एक पाणी बुडबुडा छ। बुडबुडा छ। हाव। आज आत आयचा। वा, वा। जीवन एक आसो छ। हावनी। ई जीवन परवासी छ। हा। बळीरामजी पवार। हा। गोजे आत्मारो भाई। नानक्या भाई। वा, वा। पण पिसा कनी तू। म समज कुचुडे। हा, वंदुरे सामुती 21 रुपया बहुमान मळो छ। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा, चालू विषय। अतरा केतो हुयो चालू विषयन सुरुवात। वा, वा। कारण ई जीवन पाणीरो बुडबुडा छ। बुडबुडा। आपण जीवन परवासी छा। हावनी। ई परवास करेन आपण आयचा। वा, वा, वा। ये गामेन मनक्या जसो यवतमाळ जावच। हावनी। फोटो आपणे घर आणू लागच। वा रे वा। एक दन आवच। हा, एक दन। ई जीवन परवास करेन आयच। अन परवासेती एक दन आपणे आपणे घर जाणो लागरो छ। लागरो छ। कारण वो विषय पर छोटो सो भजन लूचू। लेला। आत भेट जा कोणसे छ रे परवासी। हा, हा, हा। एम बोलेवाळो तोता परदेसी रे। हा। एक दन सेन छोड जावो परदेस। वा भाई वा। ओन मोत छेनी मालम रो। हा, हा। एन सेरो छ रे बाबू प्यारो जलम। वा। ओ मनी मता टोची बा। माने रे। ओ मा बोलेवाळो तोता परदेसी रे। एक दन सेन छोड जाणो परदेस, जाणो परदेस। वा, वा, वा। ओन मोत छेनी मालम रे। सेरो छ रे भिया प्यारो जलम, प्यारो जलम। ओ तनी मत टोची बलो माने रे। ओ, घबऱ्या मत। वा, वा। जोडी छेचा। हा। दिलकरी नवीन छ। वेतो रच। हा। वा, वा। भजन काई केरोच महाराज? काई रे? आत भेट जा कोणसे छ रे परवासी। माई बोलेवाळो तोता परदेसी रो। एक दन सेन छोड जाणो परदेस। ओन मोत छेनी मालम रो। एन सेरो छ रे भिया प्यारो जलम। ओ तनी मत टोची बलो माने रे। मेरे प्यारे भाइयों, वा, वा, वा। निमतेती मनक्या चलो जाव। जावच। हा। हा, वेळ लागे निर्भडा। हमारा आत लार दी-तीन एक कहाणी वेगी। वेगी, वेगी। ई हनु, हा। दी-तीन एक कहाणी वेगी मित्र हो। वा, वा, वा। छोरी वो हमार आतेरी। हा। यवतमाळ गी डिलेवरीन। हा। केन मालम रच बापू? हावनी। हा। हाव। मोत घेरलिये करन। मालम रेनी। बापू रे, हाव रे। डिलेवरी हुई रे। हाव रे। हमार आपसेवरी छोरी रे। वा, वा, वा। गडबड मत करो। आय। वा, वा, वा। बाळेर मुंडो देखणो कोनी हुयो रे। हावनी। हा? हा। निमतेती मनक्या चलो जावच। जावच। मारी याडियो। हाव। कारण संत लोक केरेच। हा। ए साधू संत के हुशारी, कत हुशारी। ए जितेश। अरे। ई अनमोल काया वाया जारी रे। वा, वा। एक दन आणो, एक दन जाणो। हा भाई वा। ए बाबू। आओ। अन these दनेर छापा म्हण निर भिया रे, भिया रे। माई बोलेवाळो तोता परदेसी रे। बोल, बोल। एक दन सेन जाणो परदेस, जाणो परदेस। ओन मोत छेनी मालम रे। अन सेरो छ रे भिया प्यारो जलम, प्यारो जलम। चटक, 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 ओ मनी मत टोची बलो माने रे। ओरे सारू। आता संत लोक आयच। वा। काई कच, साधू संत केगे हुशारी। हा, अनमोल काया वाया जारी रे। हा, एक दन आणो, एक दन जाणो। बीज दनेरो पामणो नी रे। कोनी का? हावे। अतराज कोनी, जिते सांग काई कच। काई रे? देखनी बेटे जकोण। हावे। बापू भगवान कमी पडच रे। हावे रे। मूर्ती देखनी। हा। करन कच भजन। हाव। अरे देवे सारखी मारी रे कोना मूर्ती, मारी रे कोना मूर्ती। हा, हा, हा। कैलास मामा। बाबा। भारी वेलाती आई फरती रे। वा भाई वा। ए मामा। वा वा। येन काचेर बंगलाम जरीच पाडो, कतीच पाडो। ए भिया। ए बापू। आओ। ई एक जण धुडेम भरती नी रे। भिया रे, भिया रे। दे जरे बरवा, दे जरे बरवा, दे। वा भाई वा, भाई वा। नाही बोलेवाळो तो दाबर दे दी रे। जना जोडा दाणो बर दे, दे दाणो बर दे, दे। वा, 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 ओन मोदा दे निमाला मारे। आहा, ए शेरो जरे बिया प्यारो दला मैं, प्यारो दला मैं। आहा, ओतनी मदा जो जीवलो माने रे। चटक चटक उरकालूचू। देवे सरीकी मळीर सेन मूर्ती। वा, वा। भारी वेलाती आई फरती रे। शाबास। येन काचेर बंगलाम जरी जपाडो। हा, एक दन धुडेम भरती रे। थांबेवाळ छेनी, छेनी, छेनी। हा। हा वा। गोपीचंद राजान मैना माता की जितेस। की, की। हा? हा। एक दिन जाना जरूर। हो। मारे कन काई कमी छ? छेनी काई। कसई बीमारी जर आव जाय नामदेव मामा। हा। कसई बीमारी जर आव जाय, वा, वा। गोपीचंद राजा केरोच। केरोच। याडी कतराई रुपया लगा दिऊ। लगा दिऊ। पण झुकेवाळ छेनी। हावनी। कारण काई कच? हा। झाड। मेरे प्यारे भाइयो, वा, वा। मैना माता काई केरी छ? काई रे? बेटा मानेन तयार छे जना। हावनी। ए झाड मरी बेटा पाड मरी। जंगल करूनी महाराज। सेवा केरी वेळा। आत कोई बचेवाळो छेनी नी रे भिया रे, भिया रे। दे दरे बरवा, दे दरे बरवा, दे। चटक, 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 ओमा बोलेवाळो। तो दाबर दे दी रे। एक दना सेना छोरा। दाणो बर दे, दे, दाणो बर दे, दे। ओन मोदा दे निमला मारे। ए शेरो झरे भिया प्यारो। दला मैं, प्यारो दला मैं। ओ माने मदा डो दिबलो माने रे। हो, राजू भाऊ जांबवंत राठोड, रेवाळो भंडारी, येंदुरे सामुती, हा। 21 रुपया बहुमान मळोच। हा। धन्यवाद, धन्यवाद। अन कार्यक्रमेर टाइम वेगो कच। हा। कारण मैना माता केरीच, झाड मरच बेटा, पाड मरच, जंगल तरू बी मरच रे। वा, वा। आवच रे शेवटेरी वेळ। हा, कोई बचेवाळो छेनी। भजन आदो वेगो मेरे प्यारे भाइयो, यमज हम समाधान। हा। अतरा केतो हुयो, मारे कार्यक्रमेन म रजा लूचू। ए जो, ए जो रे दयाळु भजन। ए जो। दबको मत रे। जय सेवालाल, जय सेवालाल। वा, वा। धन्यवाद।